के हाल चाल सै? राम राम। अरे राम राम। देख क्या रहा है नालायक, चल अपना काम कर। अरे, अरे बहुत अकड़ सै। अकड़ूंगा। राम राम का जवाब भी ना देते। क्या करेगा तू? नहीं दूंगा। चलण में तकलीफ हो रही सै के? तो सै। अपाहिज हूँ, पर तेरे जैसा कमीना नहीं हूँ। सांप मर गया पर अकड़ ना गई। मन्ने मारेगा? अरे इस लंगड़ी टांग से घर कैसे जावेगा? तेरे लिए तो यही काफी है। तू तभी तो मेरे सामने खुलकर नहीं आता। कुत्ते, एक बार मेरे सामने आ जा, तुझे सात हाथ जमीन के नीचे दबा दूंगा। अरे तुझे तो मैं अभी दिखाता। बुड्ढे, अब बोल। अरे, अरे, रुक जा। ओए, इसके मारे ते क्या होगा? ये तो बेचारा पहले से ही लंगड़ा है। असली सांप तो बिल में बड़या बैठा सै, उसने बाहर काढ़ के रगड़ांगे। और एक बात सुन, ऊंची आवाज में बात न करया कर, आवाज गांव में गूंजे सै। इब चलां सां, राम राम। और जो भी मैदान सेलेक्ट करना हो कर लिए, और ना लड़ना हो तो चूड़ी भिजवा दूंगा, दोनों भाई पहन के बजा लियो। चलां सां, राम राम। राम राम। अरे, ये क्या हो गया? अरे, क्या हो गया? आओ भाई। अरे, आओ। अरे, देखो, देखो भाई, क्या हो गया? क्या हो गया? अरे, अरे, क्या हो गया? हाँ, हाँ, लंगड़ा हो गया हूँ, पर था नहीं। अकेला ही काफी हूँ, पर क्या करूँ, इस लंगड़ी टांग से मुकाबला नहीं कर पाया। अरे ताऊ, तू हमारे गांव की इज्जत है। चलो केहर सिंह के पास, केहर सिंह फैसला करेगा इस बात का। हाँ, चलो, केहर सिंह फैसला करेगा। चलो भाई, केहर सिंह के पास चलो। सारा गांव ने बचा। हे राम, जगतारे, पापा, जगतारे, जगतारे, आपको क्या हो गया? जगतारे, जगतारे, तुम्हारी ये हालत किसने बनाई? ताऊ, ये क्या हो गया तुम्हें? सच सच बता जगतारे, के होया? तन्ने, तन्ने सुमन की कसम। नहीं काकी, नहीं, इसकी कसम मत दे। बस आज ऐसे ही मान सिंह से टकराव हो गया। क्या फिर आज तुझे उसने वही पुरानी बदमाशों वाली हरकत। जगतारे, तेरी ये हालत देखकर तो कोई भी समझ सकता है कि तेरे साथ क्या हुआ होगा। काकी, काकी, तू ही बता, तू ही बता हमें क्या करना चाहिए? केहर सिंह, तू जानता है, सारा गांव तेरे साथ है। ये रोज रोज की गुंडागर्दी से तो छुटकारा मिलना ही चाहिए। मैं कुछ सोचती हूँ। तू क्या करेगी? जब सारा गांव हमारे साथ है, तो हमला बोल देते हैं उस पर। के होगा? खून खराबा? खून खराबे से समस्या का हल नहीं होगा बेटा। तो फिर क्या करें? हाथ पर हाथ रख के बैठ जाएं हम सब? नहीं पापा, ऐसा कुछ मत करना। बेटी, तू चिंता मत कर, मैं कुछ करूंगी, मैं कुछ करती हूँ। आओ गाँव वालों, मेरे साथ आओ। चलो, चलो भाई, चलो, चलो, आगे देखेंगे चल के। हाँ, हाँ, चलो, चलो, चलो। चलिए। मान सिंह, मान सिंह, मान सिंह, मान सिंह, ए मान सिंह। अरे चाची, आजा चाची। बड़े दिनों बाद दर्शन हुए चाची। इब तो ऐसा ही है। तू मन्ने पानी पिला पहले, इबे ले आऊं। ये लो चाची। और सुना इंद्रा, मान सिंह कित सै? चाची, राम राम। राम राम। मैं अभी आई। और सुना, आज इतने दिनों में क्यूकर चक्कर लगाया? तू अच्छी तरह से जाणे से मैं क्यों आई सूं। बहुत अच्छी तरह। उस लंगड़े देख मान सिंह, अगर आग ना बुझा सके तो उसमें घी भी नहीं डालना चाहिए। वो बेचारा तो पहले से ही लंगड़ा सै। तन्ने सब गांव में फूलो चाची कह सैं। और तेरे से बढ़िया औरत कोई नहीं। ना तेरी किसी से दुश्मनी, ना किसी से दोस्ती। पर आज नू बता, उस लंगड़े की हिमाकत बन के कैसे आई से? देख मान सिंह, तू मेरी एक बात सुन। जिन घरों की दीवारें आपस में मिले से, वो पड़ोसी होवे। पड़ोसी एक दूसरे के सुख दुख में काम आवे, आवे ना? तू तो जाणे से, पर बता, के दुश्मनी अच्छी होवे से? देख चाची, दुश्मनी के बीज उनने बोए हैं और वही आज फल फूल रहे हैं। जो बोवेगा वो ही काटेगा। अगर दुश्मनी के बीज को जड़ से उखाड़ कर फेंक दे तो? यही तो मैं चाहूँ सूं। हम दोनों में ते एक मरेगा। हाँ? ये आग नहीं बुझने वाली, जितना मर्जी जोर लगा लो, पता नहीं के होने वाला है। सुमन बेटी, बेटी सुमन। क्या बात है काकी? अंदर आओ ना, आओ। हाँ। राम राम जगतारे। राम राम। ठीक से? बैठ। हाँ, ठीक हूँ काकी। तेरा पापा कहाँ है? पापा अभी आ रहे हैं। हाँ। हाँ जी। अरे काकी, राम राम। राम राम। काकी, कैसी हो? ठीक सुमन। हूँ। हाँ पापा। जा, अपनी काकी के लिए पानी लेकर आ। जी, अभी ला। ठंडा पानी लेकर आ अपनी काकी के लिए। और सुना काकी। केहर सिंह, वो मान सिंह तो बड़ा ही जिद्दी किस्म का आदमी है। पता नहीं गांव में शांति क्यों नहीं चाहता। मैंने उसे बहुत समझाया कि सब गांव एक जैसे हैं, आपस की दुश्मनी अच्छी ना होती, मानता ही नहीं। छोड़ काकी, जिनके अपने घर शीशे के होते हैं, वो दूसरों के घरों पर पत्थर नहीं फेंकते। और फिर यहाँ चूड़ियाँ किसने पहन रखी है? देख बेटा, इधर सुन मेरी बात। उसका बेटा पढ़ लिख कर जवान हो गया है, पर उसको अक्ल अभी भी ना आई। अरे, जिनके बेटे बेटियां पढ़ लिख कर जवान हो जाते हैं, माँ बाप तो अपने आप ही समझ जाते हैं। वो ऐसे नहीं समझेगा काकी। वो कैसे समझेगा, ये मैं अच्छी तरह से जानता हूँ। कैसे समझेगा? काकी, हम दोनों में से एक को ऊपर जाना होगा। क्या? मरना है तो मरो, मैं क्या करूं?